रायपुर पहुंचे भाजपा के छत्तीसगढ़ सह प्रभारी नितिन नवीन कांग्रेस सरकार ऊपर हमला बोलत कहिस, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगाए ले का फायदा, जब प्रदेश के महिला नइ हे सुरक्षित। पलटवार करत सुशील आनंद शुक्ला कहिस, इहां महिला हे सुरक्षित, महिला अपराध म 62 फीसदी आइस कमी। राज्योत्सव के साथ 1 नवंबर ले शुरू होए धान खरीदी के पहली दिन प्रदेश के 775 उपार्जन केंद्र म 4000 किसान मन बेचिस 10,000 मीट्रिक टन धान। पहली दिन धान बेचे बर 5341 टोकन करे गे रिहिस जारी। सरकारी विभाग म आरक्षण रोस्टर के मुताबिक काम होवत हे या नइ, जांचे बर सरकार अलग प्रकोष्ठ सेल के करही गठन। सीएम बघेल करिस घोषणा। 32 प्रतिशत आदिवासी आरक्षण ऊपर घलो देवाइस भरोसा। आदिवासी समाज के विभिन्न धड़ ले आए प्रतिनिधि ले सीएम करिस बातचीत। आरक्षण के जांच बर प्रकोष्ठ के गठन ऊपर सरकार ल घेरिस पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह। कहिस, सीएम बघेल ल जब मुद्दा ले पीछा छुड़ाना होथे, तब समिति प्रकोष्ठ के निकाल देथे झुनझुना। मंत्री भगत कड़ा जवाब देत कहिस, पाछू 15 साल म आदिवासी मन के आरक्षण मामला म कोर्ट म काबर नइ करिस जस्टिफाई। महतारी हुंकार रैली ल लेके भाजपा महिला मोर्चा के होइस बैठक। 11 नवंबर के बिलासपुर म प्रस्तावित महतारी हुंकार रैली के रणनीति ल लेके बैठक म होइस विस्तार से चर्चा। ये दौरान भाजपा महिला मोर्चा ह हुंकार रैली पोस्टर के करिस विमोचन। बालोद डौंडी थाना क्षेत्र अंतर्गत केशोपुर गांव म पड़ोसी ह बुजुर्ग के करिस हत्या। गांव से लगे तालाब म फेंकिस शव। घास काटे गए बुजुर्ग मनकू राम कोरेटी के कुछ दिन पहिली गांव के गोपाल यादव ले होए रहिस विवाद। देर संझा आरोपी ह बुजुर्ग ल डंडा अउ हंसिया ले वार कर उतारिस मौत के घाट। पुलिस गिरफ्त में हे आरोपी। कांकेर कोतवाली थाना क्षेत्र के निशान हर्रा म पत्नी अउ दिव्यांग लइका के मौजूदगी म अधेड़ ग्रामीण के घर के भीतर अज्ञात व्यक्ति कुल्हाड़ी मार के करिस हत्या। घरेलू विवाद के चलत मृतक भानु मंडावी के हत्या के आशंका, जांच म जुटिस पुलिस। सक्ती जिला म दिव्यांग युवती के साथ दुष्कर्म करइया आरोपी चैनूराम निराला ल फास्ट ट्रैक कोर्ट ह आजीवन कारावास के सुनाइस सजा। आरोपी अधेड़ ह दिव्यांग युवती ल घर म अकेल्ला पाके दुष्कर्म के घटना ल देहे रहिस अंजाम। राजधानी समेत राज्य भर के लोगन ल नवंबर म मिलही 150 किलो चाउर। बीपीएल परिवार के सदस्य के अनुसार 45 से 135 किलो अउ प्राथमिकता राशन कार्ड वाला ल 15 से 150 किलो तक मिलही निःशुल्क चाउर। 2 महीना के अतिरिक्त चाउर, ए महीना के चाउर एक साथ बांटे के वजह ले बाढ़िस मात्रा।